لیکن سورہ نجم ہی کی اگر آپ آگے 19 نمبر آیت پڑھیں تو اس آیت سے ایک واقعہ منسلک ہے جس واقعے کا نام ہے واقعہ گرا نیک۔ اس واقعے کے مطابق میری بات نہیں ہے، میں سارا اسلامک لٹریچر ساتھ لے کر آیا ہوں، تو فرق صرف اتنا ہے کہ میں اپنے منہ سے بات کروں گا تو شاید کسی کو ہضم نہ ہو، بھائی کر دیں گے تو ہضم ہو جائے گی۔ تو واقعہ گرا نیک اس طرح سے ہے، میں آپ کو 35 مستند ترین حوالہ جات دے سکتا ہوں، تاریخ، تفسیر اور مفسرین کی رائے۔ ان کے مطابق پیغمبر اسلام جو ہیں ان کو ایک دفعہ ابلیس بھی آیات دے گیا تھا، اسی سورت نجم کے مطابق، جس صورت میں سے آپ حوالہ دے دیں کہ اللہ تعالیٰ اپنا کلام حضرت محمد کے منہ میں ڈالا کرتے تھے۔ اور لات میں ناتزا کی جب انہوں نے جھک کر سجدہ کیا، لات میں ناتزا جو کعبے میں 3 سٹیچوز پڑے ہوئے تھے اللہ کے علاوہ، ان کو اسلامک ہسٹری بھی بتاتی ہے ہمیں۔ جی یہ دیکھیں، آپ کو پتہ ہے اس کا تقریباً تمام زبانوں میں ترجمہ ہوا ہے واقعہ گرانی۔ یہ آپ یہ لیں، یہ پڑھیں، تفسیر ابن ہاں جی الحمدللہ رب العالمین والصلاۃ والسلام علی سید المرسلین۔ آپ نے اس کرسچن اسکالر کی گفتگو سن لی کہ کس دھڑلے سے جو ہے دین اسلام پر بہتان ٹھوکنے کی کوشش کر رہا ہے۔ اصل میں ان کا اس میں قصور نہیں ہے، میں یہ بات کھلی اور واضح کہہ رہا ہوں کہ اس میں کرسچنیلٹی کا یا عیسائیت کا قصور نہیں ہے، اس میں غلطی ہماری مسلمانوں کی ہے، مسلمانوں کی غلطی ہے، میں اس کو قبول کرتا ہوں۔ مگر یہ جو واقعہ بیان کر رہا ہے یہ مردود قطعی باطل ہے، یہ مردود اور قطعی باطل ہے۔ مسلمانوں کی غلطی اس میں یہ ہے کہ مسلمانوں نے اس کو شائع کر دیا۔ اب اس کو دیکھتے ہیں، جو سب سے پہلے ہم اس واقعے کی تفصیل کو دیکھیں گے۔ اصل میں سیمی سیمسن کے مقابل سیمی سیمسن نے بکواس تو بہت کی مگر یہ واقعہ کہیں پر بیان نہیں کیا، اور میں نے بھی اپنی علمیت کو ظاہر کرنے کے لیے اس کے مقابل واقعہ بیان نہیں کیا۔ اس کے بعد ٹی جے خان نے بڑی بکواس کی مگر یہ واقعہ بیان نہیں کیا۔ یہ جو آپ اس کو جس کا آپ نے ویڈیو کلپ دیکھا اس کرسچن اسکالر کا، اس نے یہ واقعہ بیان کیا، تو میری خواہش کافی عرصے سے تھی کہ میں اس پر کلام کروں، مگر اس پر بھی میں کلام اسی صورت میں کروں گا، میں خود کلام نہیں کروں گا، میں صرف ایک تفسیر سے، یعنی کہ جو اس وقت چل رہی ہے اسی تفسیر سے اس واقعہ کو پڑھ دوں گا، اس میں اب میں اپنی طرف سے کوئی کلام نہیں کروں گا۔ اس کو ہم دیکھیں گے، یعنی کہ اس واقعہ کی جو بنیاد ہے وہ کیا ہے۔ یہ بنیاد ہے اس کی سورہ حج، یعنی کہ 22ویں سورہ مبارکہ ہے، اور اس کی آیت ہے 52، اور اس کو ہم پہلے جو عام جو میں روٹین میں ترجمہ پڑھ رہا ہوں اسی ترجمے سے پڑھیں گے، اور پھر اس کا حقیقی ترجمہ دیکھیں گے۔ یہ جو میں ترجمہ پڑھ رہا ہوں یہ ترجمہ صحیح نہیں ہے، یہ ترجمہ صحیح نہیں ہے، جو صحیح ترجمہ ہے وہ بعد میں پڑھوں گا۔ اور ہم نے تم سے پہلے جتنے رسول یا نبی بھیجے سب پر کبھی یہ واقعہ گزرا ہے کہ جب انہوں نے پڑھا تو شیطان نے ان کے پڑھنے میں لوگوں پر کچھ اپنی طرف سے ملا دیا، تو مٹا دیتا ہے اللہ اس شیطان کے ڈالے ہوئے کو، پھر اللہ اپنی آیتیں پکی کر دیتا ہے، اور اللہ علم و حکمت والا ہے۔ اب اس کا جو صحیح ترجمہ ہے یہ ہم پڑھیں گے تبیان القرآن سے، تفسیر تبیان القرآن سورہ حج، یعنی کہ 22ویں سورہ مبارکہ، اور اس کی آیت 52، اور اس کی جلد ہے 7، یعنی کہ 7ویں جلد ہے۔ اور ہم نے آپ صلی اللہ علیہ وسلم سے پہلے جو بھی رسول اور نبی بھیجا، تو جب بھی اس نے اپنی امت کی وسعت کی تمنا کی تو شیطان نے لوگوں کے دلوں میں شبہات ڈال کر اس کی تمنا پوری ہونے میں رخنا ڈال دیا۔ سو اللہ رب العزت شیطان کے ڈالے ہوئے شبہات کو زائل کر دیتا ہے، پھر اللہ اپنی آیات کو پختہ کر دیتا ہے، اور اللہ خوب جاننے والا بہت حکمت والا ہے۔ اب آتے ہی میں نے جو ترجمہ پہلے پڑھا کنز الایمان سے، میں نے کہا یہ ترجمہ صحیح نہیں ہے، اس کو یعنی کہ جو یہ واقعہ بیان ہوا ہے یہ قصہ گرا نیک، اس کی اب جو یعنی کہ یہ میں نے بیس پڑھی ہے، اب اس کا دیکھتے ہیں کہ یہ ہے کیا۔ اس کو ہم دیکھیں گے تفسیر تبیان القرآن، اس کی جلد 7 اور صفحہ 777 یعنی کہ 777، سورہ الحج 52 کا آیت 52 کا شان نزول۔
یہ جو حقیقی شان نزول ہے وہ یہ میں پڑھ رہا ہوں، اس کے بعد جو غلط ہے وہ میں پڑھوں گا۔ جو حقیقی شان نزول ہے وہ حضرت عبداللہ بن مسعود رضی اللہ تعالیٰ عنہ کی روایت میں ذکر ہے کہ جب نبی کریم صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم نے سورہ نجم پڑھی تو آپ صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم نے سجدہ کیا اور سب مسلمانوں اور مشرکوں نے بھی سجدہ کیا، سب مسلمانوں اور مشرکوں نے بھی سجدہ کیا۔ صحیح بخاری رقم الحدیث 1071۔ مشرکوں نے جو سجدہ کیا اس کی صحیح وجہ یہ ہے کہ آپ نے یہ آیت تلاوت فرمائی، کیا تم نے دیکھا لات اور عزا کو اور اس تیسری منات کو؟ تو مشرکین اس بات سے خوش ہوئے کہ قرآن کریم میں ان کے بتوں کا ذکر آ گیا اور انہوں نے بھی سجدہ کر لیا۔ اس سلسلہ میں یعنی کہ یہاں تک یہ جو حقیقی واقعہ ہے، جو حقیقی واقعہ وہ بیان ہو گیا، یعنی کہ جو اس آیت کا اصل تفسیر ہے یا شان نزول ہے وہ بیان ہوگا۔ اب جو یہ واقعہ بیان کر رہا ہے، جو یہ کرسچن واقعہ بیان کرتے ہیں، وہ جو مردود واقعہ ہے اور جھوٹا واقعہ ہے وہ یہ ہے، وہ اب میں پڑھ رہا ہوں۔ اس سلسلہ میں مسند بازار اور تفسیر ابن مردویہ میں ایک شدید ضعیف روایت ذکر کی گئی ہے جس میں حضور صلی اللہ تعالی وسلم نے جب وہ کی تلاوت کی تو شیطان نے آپ کی تلاوت میں خود یہ الفاظ ملا دیے یا آپ کی زبان سے جاری کرا دیے۔ الفاظ کون سے تھے یہ اس کا میں ترجمہ پڑھ رہا ہوں۔ یہ مرغان بلند و باغ، ان کی شفاعت کی مقبولیت متوقع ہے۔ یہ سن کر مشرکین خوش ہوئے اور سجدہ کر لیا۔ بعد میں جبرائیل نے آ کر عرض کیا، آپ صلی اللہ تعالی وسلم نے وہ چیز تلاوت کی جس کو میں لے کر آیا، نہ اللہ رب العزت نے اس کو نازل کیا۔ اور آپ صلی اللہ تعالی وسلم کے استفسار پر یعنی کہ پوچھنے پر بتلایا کہ آپ صلی اللہ تعالی وسلم نے یہ کلمات پڑھے ہیں، یعنی کہ یہ جو میں نے پہلے پڑھے، یہ مرغان بلند باغ، ان کی شفاعت کی مقبولیت متوقع ہے۔ آپ صلی اللہ تعالی وسلم رنجیدہ ہوئے تو اللہ رب العزت نے آپ کی تسلی کے لیے یہ آیت نازل فرمائی۔ اب جو غلط ترجمہ ہے وہ پڑھ رہا ہوں۔ سورہ الحج آیت 152 اور اس کی یعنی کہ سورہ حج 22ویں سورہ مبارکہ ہے اور آیت 52 کا میں ترجمہ پڑھ رہا ہوں۔ اللہ رب العزت نے آپ سے پہلے کوئی رسول اور نبی نہیں بھیجا مگر اس کے ساتھ یہ واقعہ گزرا ہے جب اس نے آیات کی تلاوت کی تو شیطان نے اس کی تلاوت میں اپنی طرف سے کچھ ملا دیا، پس اللہ رب العزت نے شیطان کے ملائے کو منسوخ کر دیا اور اپنی آیات کو محکم کر دیا۔ یہ روایت اپنی تمام اسانید کے ساتھ سندن باطل اور عقلاً مردود ہے، کیونکہ نہ یہ ممکن ہے کہ شیطان آپ صلی اللہ تعالی وسلم کی زبان سے کلام کرے اور نہ یہ کہ آپ کہ اپنی آواز کو آپ صلی اللہ تعالی وسلم کی آواز کے مشابہ کر سکے اور سننے والے اس کی آواز آپ صلی اللہ تعالی وسلم کی آواز قرار دیں۔ اگر بالفرض یہ ممکن ہو تو تمام شریعت سے اعتماد اٹھ جائے گا، تمام شریعت سے اعتماد اٹھ جائے گا، کیونکہ ہو سکتا ہے کہ ہم تک صحابہ کی روایت سے جو احکام پہنچے ہیں وہ آپ صلی اللہ تعالی وسلم کا فرمان نہ ہوں بلکہ شیطان کا کہا ہوا ہو۔ نیز حدیث صحیح سے یہ ثابت ہے کہ شیطان خواب میں آ کر نبی کریم صلی اللہ تعالی وسلم کی مثل نہیں بن سکتا، تو جب شیطان آپ صلی اللہ تعالی وسلم کی صورت کے مماثل نہیں بن سکتا تو آواز کے مماثل کیسے ہو سکتا ہے؟ اب جب وہ سونے والے پر اشتباہ نہیں ڈال سکتا حالانکہ وہ اس حال میں مکلف نہیں ہوتا تو بیدار پر کیسے اشتباہ ڈال سکتا ہے جبکہ وہ مکلف ہوتا ہے؟ امام ابو منصور ماتریدی، امام بہقی، امام رازی، قاضی بیضاوی، علامہ نووی، علامہ کرمانی، علامہ بدر الدین عینی، علامہ قسطلانی، علامہ آلوسی اور دیگر تمام محققین نے ان روایات کو رد کر دیا ہے، ان روایات کو رد کر دیا ہے، باطل کر دیا۔ اہل علم میں سوا علامہ اسقلانی اور علامہ قرآنی کے کسی نے ان روایات پر اعتماد نہیں کیا۔ سورہ حج کی اس آیت کی تفسیر کرتے ہوئے علامہ آلوسی نے فرمایا کہ نبی اکرم صلی اللہ تعالی وسلم جب اپنی تبلیغ کے پیش نظر امت میں وسعت کی تمنا کرتے تو شیطان مسلمانوں کو دین سے برگشتہ کرنے کے لیے ان کے دلوں میں اسلام کے خلاف شکوک ڈال دیتا، جیسے آج کل یہ ٹی جی خان، یہ کرسچن باسٹرز جو بڑے
इंटरनेट पर आकर बड़े बड़े शकूक डाल रहे हैं और इनकी औकात इतनी है कि ये सिर्फ अपना एक कैमरे के सामने बैठ के एक वीडियो बनाई और लोगों में यूट्यूब में डेली मोशन पे छोड़ दी और मेरे सामने भी आने की इनमें जरूरत नहीं है। और ये पीस टीवी या डॉक्टर जाकिर नाइक को ये बड़ा चैलेंज करते हैं और औकात इनकी ये है हारे हुए चूड़े। क्या है ये? हारे हुए शैतान हैं। कौन? ये जो चूड़े हैं, ये सैमी सैमसून हो गया, टीजी का हो गया और ये दूसरे तीसरे जितने भी सामने आ रहे हैं, ये हारे हुए चूड़े हैं, शिकस्त खोरदा है और अपनी शिकस्त का गम उठाने के लिए ये हरकतें करते हैं। और ईसाई कौम तो वैसे ही शिकस्त खोरदा चूड़ी कौम है और उनको तो ऐसे लोग चाहिए जो बकवास करें, जो किस्से बयान करें। ये किस्से बयान करते हैं। बाइबल खुद एक बहुत बड़ा जो अपना फोहश किस्सा है। तो अब जो बाइबल पर इत्माद करते हुए जो बयान करेगा तो क्या करेगा? वो किस्से ही बयान करेगा ना। अब आगे चलते हैं। मसलन शजरतुल कौम के बारे में मैं अब ये तफसीरी पढ़ रहा हूँ। मसलन शजरतुल ज़क़ूम के बारे में कहता, यानी कि शैतान शजरतुल ज़क़ूम के बारे में कहता जहन्नम में दरख्त का क्या माने? दरख्त तो लकड़ी का होता है, जैसे ये आजकल क्रिश्चियन करते हैं, और आग लकड़ी को जला देती है। फिर जहन्नम में दरख्त कैसे हो सकता है? कुरान में मक्खी का जिक्र आया तो कहा इतना बड़ा खुदा और इतनी हकीर चीज की मिसाल देता है। कुरान पाक में है तुम और अल्लाह के सिवा तुम्हारे माबूद सब जहन्नम का ईंधन है। तो कहा यानी कि कुफार ने कहा या शैतान ने उनको सिखाया, कुफार को, यानी कि ईसाई चूड़े नहीं, यहाँ पे ये दूसरे कुफार है। तो कहा ईसा और उज़ैर अलैहिस्सलाम की भी इबादत की गई है, अगर वो भी जहन्नम में गए तो हमारे बुत भी चले जाएं तो कोई हर्ज नहीं। कुरान करीम में है जिस पर खुदा का नाम ना लिया जाए उसे मत खाओ। तो कहा कमाल है, खुदा का मारा हुआ हराम और तुम्हारा मारा हुआ हलाल हो जाए। इसमें मुझे एक छोटा सा वाकया याद आ गया कि एक बार वो जो गेदड़ी होते हैं हमारे इलाके में पाए जाते हैं, यानी कि पंजाब में पाए जाते हैं, जो हराम खाते हैं, यानी कि जो हराम जानवर खाते हैं, मरा हुआ जानवर खाते हैं। तो एक बार उनसे मेरा टाकरा हुआ, मुलाकात हुई। मैंने कहा यार ये आप मरे हुए जानवर क्यों खाते हैं? कह रहे जी अजीब सी बात है, जो जिसको खुदा मार दे उसे तुम हराम कहते हो और जिसे तुम खुद मारो, कत्ल करो, उसे हलाल कहते हो। ये उनकी देखो कितनी उन्होंने कैसी उन्होंने बात की है, कैसी दलील दी। बहरहाल हमारा मौजू नहीं, मैंने सिर्फ बात कर दी। तो अल्लाह ताला ने अपने नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़बान से इन तमाम शुबहात को ज़ाहिर करके अपने दीन और अपनी आयात को मुहक्कम फरमा दिया। अब रवायत तिलकल गरानीक का जो मतन है वो मैं बयान करता हूँ। इमाम बज़ार बयान करते हैं कि इमाम बज़ार अपनी सनद में यूसुफ बिन हमाद, उमिया बिन खालिद, शोबा, अबू बशर, सईद बिन जुबैर के साथ हजरत इब्ने अब्बास से रवायत करते हैं कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्का में थे। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सूरह नजम पढ़ी। जब आप इस आयत पर पहुंचे तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जुबान पर यह कलमात जारी हुए, ये मुर्गाने बुलंदो बाग, इनकी शफात मतवक्को है। हजरत इब्ने अब्बास कहते हैं कि मुशरिकीन ये सुनकर खुश हुए, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रंजीदा हुए। बस अल्लाह रब्बुल इज्जत ने ये आयत नाज़िल फरमाई, हमने आपसे पहले भी कोई नबी या रसूल भेजा तो इसके साथ ये हुआ है। जब उसने तलावत की तो शैतान इसकी तलावत में कुछ हल्का कर देता है, फिर अल्लाह ताला शैतान के हल्का को मिटा देता है और अपनी आयात पुख्ता कर देता है। इस रिवायत को बयान करने के बाद इमाम बज़ार लिखते हैं कि हमारे इल्म में इस सनद के सिवाय इस हदीस की और कोई ऐसी सनद मुत्सल नहीं है जिसका जिक्र करना जायज हो। उमिया बिन खलफ मशहूर सिक्का है। यह हदीस कल्बी अज अबू सालेह अज इब्ने अब्बास की सनद के साथ मारूफ है। अल्लामा हैसमी इसी रिवायत को इमाम तिबरानी और इमाम बज़ार के हवाले से जिक्र करने के बाद लिखते हैं कि इमाम तिबरानी ने फरमाया, मैं इस हदीस को सिर्फ हजरत इब्ने अब्बास की रिवायत से जानता हूँ। सूरह हज की तावील में तवील हदीस गुजर चुकी है लेकिन वो ज़ईफ़ुल असनाद है। अल्लामा हैसमी ने इमाम तबरीनी की दूसरी रिवायत को अरवा बिन ज़ुबैर से रिवायत किया है और यह रिवायत मुरसल है क्योंकि अरवा बिन ज़ुबैर ताबई हैं, उन्होंने ज़माना रिसालत को नहीं पाया था। इसका जिक्र मजमुअ ज़वाइद जिल्द 7 सफ़ा 72-71 में है और हमने इसको, यानी कि अल्लामा ग़ुलाम रसूल सईदी साहब फरमाते हैं कि हमने इसको तफसील के साथ शरह सही मुस्लिम जिल्द 2 सफ़ा 157 और 158 में बयान किया है। और अगर आप ये तिलकल गरानीक वाला यानी कि किस्सा गरानीक समझना चाहते हैं मजीद, यानी कि ये भी बहुत
बहुत है। इसके मजीद अगर समझना चाहते हैं तो इंटरनेट पर आपको शरह सही मुस्लिम अल्लामा गुलाम रसूल सईदी साहब वाली मिल जाएगी, और उसमें आप सफ़ा 155 से 164 तक पढ़ सकते हैं, आपको इस सारे मसले की समझ आ जाएगी। बहरहाल मैं मजीद इसकी जो इस रवायत की जो है वो इसकी फ़नी हैसियत जो है वो मैं बता देता हूँ। हाफिज इब्ने हजर अस्कलानी ने लिखा है कि इन रवायात की तमाम असानीद हर चंद के ज़ौक़, इनक़ता और अरसाल से खाली नहीं, लेकिन ये चूंकि ये रवायत मुतअद्दिद असानीद से मनकूल है, इसलिए कि इसकी कसरत सनानीद से पता चलता है कि इनकी कोई ना कोई असल है। इल्म हदीस में हाफिज इब्ने हजर अस्कलानी का बहुत मुकाम बुलंद है। हम इनकी अजमत की गर्द राह को भी नहीं पा सकते, लेकिन इसके बावजूद माजरत के साथ ये कहने की जसारत करते हैं कि हाफिज इब्ने हजर अस्कलानी ने इनकता की सराहत के साथ ये हदीस बाजार और इब्ने मरदुया की सनद के साथ हजरत इब्ने अब्बास से रवायत की है। फिर कल्बी, सद्दी, नहास, इब्ने इसहाक, तिबरी, इब्ने अबी हातम और इब्ने मंजर की असानीद के साथ भी हजरत इब्ने अब्बास से इस रवायत का जिक्र किया है, और यह तस्रीह भी की है कि यह असानीद ज़ईफ और इनकता से खाली नहीं है, यानी कि वहां पर भी ये चीज हुई है। हमारी गुजारिश ये है कि यह रवायत अपनी तमाम असानीद के साथ सिर्फ हजरत इब्ने अब्बास से रवायत है, मरवी है, इनके अलावा किसी और सहाबी से यह रवायत मरवी नहीं है। अगर बिलफर्ज यह रवायत सही होती तो यह वाक़या इन अजीबो गरीब अमूर पर मबनी होने की वजह से बकसरत सहाबा से मरवी होता, जबकि इस रवायत के मुताबिक इस वक्त बकसरत सहाबा मौजूद थे। फिर सिर्फ हजरत इब्ने अब्बास ही इसको क्यों रवायत करते हैं? दूसरी गुजारिश यह है कि यह हिजरत से पहले का वाक़या है, और हिजरत के वक्त हजरत इब्ने अब्बास की उम्र सिर्फ 3 साल थी। तो क्या 1 या 2 साल की उम्र में हजरत इब्ने अब्बास ने इस वाक़या का मुशाहिदा किया था? इस रवायत को वज़ा करके हजरत इब्ने अब्बास की तरफ मंसूब करने वालों ने इस वक्त इब्ने अब्बास की उम्र पर भी गौर नहीं की। तीसरी गुजारिश यह है कि इस रवायत में है कि जब रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़बान से शैतान ने यह कलमात कहलवा लिए, तो हजरत जब्राईल अलैहिस्सलाम ने आकर कहा, आपने वो बात कही जिसका को मैं लेकर नहीं आया, और ना अल्लाह रब्बुल इज्जत ने नाज़िल की। इस पर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रंजीदा हुए। बस अल्लाह रब्बुल इज्जत ने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हुस्न व मलाल को ज़ाहिर करने के लिए सूरह हज की ये आयत नाज़िल फरमाई, और सूरह हज मदनी है, सूरह हज मदनी है, और सूरह नजम जो है वो मक्की है। और सूरह नजम सुनकर मुशरिकों के सजदे का वाक़या हिजरत से कई साल पहले का है, तो गोया आपको जो इस वाक़या से रंजो मलाल हुआ, इसको ज़ाहिर करने के लिए कई साल बाद सूरह हज की ये आयत नाज़िल। ये बात मंतक के भी खिलाफ है और इस मन घड़त रवायत के भी खिलाफ है, क्योंकि इसमें यह है कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रंजीदा हुए तो हजरत जिब्राईल अलैहिस्सलाम ये आयत लेकर आए। चौथी गुजारिश यह है कि उम्मत का इस पर इजमा है कि कुरान पाक को पहुंचाने में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से अमदन, खतन, नसान या सहवन किसी तरह गलती नहीं हो सकती। फिर यह कैसे मुतसव्वर हो सकता है कि बकौल इस रवायत के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से अयाज़ बिल्लाह कुफरिया कलमा सादर हो गए। पांचवी गुजारिश है कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर शैतान का जबर करना किसी मुसलमान के नज़दीक मुतसव्वर नहीं। फिर यह कैसे हो सकता है? शैतान ने यह कलमात आपसे कहलवा लिए हों। हम इस रवायत से 1000 बार अल्लाह रब्बुल इज्जत की पनाह मांगते हैं। यकीनन आपको इस रवायत की समझ आ गई होगी, यकीनन आपको समझ आ गई होगी। अगर नहीं समझ आई, अगर फिर भी किसी किस्म का शक है, इश्तबाह है, तो मैंने आपको सही मुस्लिम और उसका 155 से 164 और ये शरह सही मुस्लिम जो है ये जिल्द 2 इसका हवाला दे दिया है। और इसके बावजूद अगर समझ ना आए, फिर भी आप बज़िद हों, तो मेरा मोबाइल नंबर और स्काइप एड्रेस है। इंशाल्लाह कोशिश करूंगा कि आपको पूरी तरह आपको जो है समझा दूं, आपको पूरी तरह समझा दूंगा इंशाल्लाह रब्बुल इज्जत ने चाहा। तो मैंने ये इसलिए कोशिश की है कि आप लोग जो भी
या मुसलमान इन चीजों को सुनते हैं, देखते हैं, जाहिर है शैतानों का काम है, क्रिश्चियनों का काम है कि वो स्टूक डालें। तो मुसलमान जो है वो इस पर एक बार सुन लिया, उस वक्त जज्बाती हुए। मुसलमानों की जो अक्सरियत की जो रूटीन है वो ये है, एक बार सुना, थोड़े से जज्बाती हुए, उसको गाली दी, फिर शक में आ गए। शक में आके फिर उसको चेक नहीं करता, चेक कतई नहीं करता, ना किसी अलामा साहब के पास जाना। अलामा भी इनके ऐसे ही होते हैं, जिसने दाढ़ी रख ली, इमामा बांध लिया, वो अलामा बन गया। हकीकी उलमाए किराम के पास ये कभी बहुत कम जाते हैं। हमारे मुसलमान हकीकी उलमाए किराम की तरफ बहुत कम होता है कि ये इनकी तरफ रुजू करें, क्योंकि ये इनका कोशिश यही होती है कि बाकी कामों में बढ़ चढ़ कर कोशिश करेंगे, हिस्सा लेंगे, मगर जब दीन का काम आ जाएगा तो फिर वो मौलवियों का काम है। तो मैंने इसलिए कोशिश की कि इस रिवायत को जो है वो बयान कर दूं। अल्लाह रब्बुल इज्जत कबूल फरमाए। तो अब आते हैं बाइबल की तरफ। बाइबल का आज क्योंकि टाइम बहुत ज्यादा हो गया तो इतना लंबा चौड़ा बयान नहीं करूंगा, सिर्फ एक हवाला दूंगा। बाइबल में से अगर हम देखेंगे तो इसको हम सैमुअल 2:24, इसके बाद खुदावंद का गुस्सा इसराइल पर फिर भड़का और उसने दाऊद के दिल को इनके खिलाफ यह कहकर उबारा कि जाकर इसराइल और यहूदा को गिन। और इसी वाक्य को, इसी आयत को हम देखेंगे तवारीख अव्वल 21। और शैतान ने इसराइल के खिलाफ उठकर दाऊद को उभारा कि इसराइल का शुमार करे। तब दाऊद ने योआब से और लोगों के सरदारों से कहा। तो अब यह देख लें कि एक ही वाक्य है, एक ही बात मर्दमशुमारी हुई, एक ही वाक्य है। और एक जगह यह है कि खुदा ने उभारा, एक जगह यह है कि शैतान ने उभारा। तो अब इसमें दोनों में वो तो ये है कि वो भी एक गलत वाकया जंदीकों ने, क्रिश्चियनों ने वो है मुसलमानों में छोड़ दिया। ये वाकया आपको क्लियर हो गया। अब ये बाइबल जिसको क्रिश्चियन लफज ब लफज खुदा का कलाम कहते हैं, उसमें यही क्लियर नहीं हुआ, यही क्लियर नहीं हो रहा कि शैतान ने कहा था या खुदा ने कहा था, शैतान ने कहा था या खुदा ने कहा था। ये जो स्कॉलर हैं जिनके मैं अंगेज बयान कर रहा हूँ, इनसे भी गुजारिश है कि अगर आप जवाब देना चाहें तो आप मुझे मोबाइल पर भी जवाब दे सकते हैं, वीडियो डालना चाहें वीडियो भी डाल सकते हैं। अगर आप मुझे कहीं पे बुलाएंगे तो मैं वहां पर भी आ जाऊंगा। अगर मैं फ्री हुआ तो मैं वहां आ जाऊंगा, आप मुझे ये इस आयत का समझा दीजिएगा। तो अगर आप जैसा मुझे समझाएंगे, अगर आप मेरी समझ में आ गया तो मैं इस आयत के जो आप मैंने अभी बयान किया है, इसका मैं जो है किसी भी वीडियो में जिक्र कर दूंगा। अल्लाह रब्बुल इज्जत आपको दीन इस्लाम कबूल करने की तौफीक अता फरमाए, आमीन। देखिए दूसरा ग्रंथियों उसका 4 बाब उसकी 4 आयत। यानी उन बेईमानों के वास्ते जिनकी अक्लों को इस जहां के खुदा ने अंधा कर दिया है। इस जहान के खुदा ने यानी शैतान ने, और इस जहान का खुदा कौन है? ये इब्लीस है, ये शैतान है। और इस जहान का खुदा इब्लीस है।